डाक्टर बाबुराम भट्टराई नेतृत्वस्य नेपाल समाजवादी दलेन सह यो नेपाली कांग्रेस दलस्य संसदीय दलस्य कार्यालय उपविष्टेन उपविषेने सम्प्रति राष्ट्रपति निर्वाचन सेव सम्बन्धि विमर्शनम केन्द्रिकृतम एवं राष्ट्रपति निर्वाचनानन्तरम काणता प्रधान प्रवृत्तिसहमतिमेष्ठित उपवेश पश्चात् नेपा कांग्रेसदलसति पूर्णबहादुर खड्का अझापयत संचारकर्मी सह संक्षेपेण भाषमाण जनता समाजवादी नेता राजेन्द्र श्रेष्ठ अद पूर्वाणस एकादशवादन पर्य गठबन्धन आबद्धसंसद काष्ठमण्डपमा आगन्तमवेशी अझापयत धारस माओवादिधार उपवेशन शान्ति प्रक्रिया अवशिष्ट कारण निर्णय आवश्यक विधिगताय चास् तत्काल प्रयत्न विधासर्व अभियाचि शान्ति संविधाय परिवर्तन विरूद्ध विही कथ विधा गतिवादमतैक्युत विभिन्नष् समयस राज्य वि सहमति संविधान क्रियान्वयन विधाव्यम्मत्र प्रतिबद्धता चास्ति उपवेश पश्चात नत्र प्रकाशित विज्ञ्त ज्ञापित बालवाटार प्रधानमन्त्री निवास गत दिने दिन उपष्टम प्रकाशितम संयुक्त विजप्त संक्रमणकालिक का सम्बन्धी विधीमाना चर्चा विषय गभीर ध्यनाकर्षण जात मिति उल्लिख शान्ति प्रक्रिया सह सृक्त विषय विस्तृत शान्ति संविधाय मर्म भावना अनुरूपम भाव इत्यत्र दृढ़ता स्थिति ज्ञापित विज्ञप्त संक्रमणकालि का नयाबद्धा विषयन सत्तनिरूपण वेलायोगश माध्यम्रद ब नेपाम उप नेकपा माओवादी केन्द्रस अध्यक्ष प्रधानमन्त्री च चुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेपाल समाजवादी दलस्य अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई नेकपा क्रान्तिकारी माओवादी दलस्य स्थायी समिति सदस्य सीपी नेकपा दलस्य प्रवक्ता खड्ग बहादुर विश्वकर्मा अन्य नेता र सहभागि आस संचार सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मा कथयति शान्ति प्रक्रिया निर्णय प्रापित वर्तते धादिङ जनपदस्य जनपद गल्लचीस्थ प्रार सामुदायिक रेडियो प्रसारक संघस द्विसी राष्ट्रिय परामर्श सम्मटयन्ती मन्त्री शर्मा संसद वर्तमान वर्तमानाधिवेश माध्यम संक्रमणकालिक न्याय सम्बद्ध विधि निर्मा शान्ति प्रक्रिया अवशिष्ट्याण निर्णय प्रक्रिया निष्कर्ष अपराप विभिन्न चलखेला प्रार सन्ती चर्च संचार सूचना प्रविधि मन्त्री शर्मा न्यायिक प्रकरणानी अन्य न्यायिक प्रकरणानी नयायिक प्रकरण नसीत शान्ति संविधा संक्रमणकालिक नयाँ स्थिति निष्कर्ष नीति विचार अभिव्यनक भिन्न प्रसंगर्व प्रवक्ता मन्त्री शर्मा सर्वकार प्रतिवेशी सर्व प्रतिवेश राष्ट्रभ्य सहितैसै राष्ट्रै सह सन्तुलिता पराष्ट्रनीतिम अवलम्बि स्थिति स्पष्ट कतिपय दायित्व सन्दर्भे दायित्ववाहभि नेतृ राष्ट्रसहित विपरीततया अभिव्यक्ति प्रदीमाना भर्चयन् मन्त्री शर्मा संचार माध्यम एवं विदेश विषयस ध्यान प्रदेश राष्ट्रहित चाथमिकता संस्थापनी प्रत्यपाद राष्ट्रिय मानवाधिकार संक्रमणकालिक नयाँ शीघ्र निष्कर्ष प्रापयित क्रियाशीला भवित्र सबद्धासै पक्ष अनुद्धा सन्त संक्रमणकालिक नयाबन्धी सर्वोच्च नयाल आदेशस्थि आयोग विगत काल प्रदतान परामर्शना अन्ताराष्ट्रिय मान्यता अनुसारे संक्रमणकालिक नयाँ सबद्ध अधिनियम संशोधयित यथाशीघ्र आयोग संघट विषयमशीघ्रकर्ष प्रापयित आयोगेन अनुरद्धमा आयोगीय प्रवक्ता डाक्टर टीकाराम पोखरेल ह्य प्रकाशित विज्ञप्त संक्रमणकालिक का नयापय दिनेभ्यो विभिन्न कोडेभ्य विमर्शन विद्यमान अस्ति यथाशीघ्र विषयम निष्कर्ष प्रापित वर्तते त्रयोदशादिका रोदशाधिकाम अन्ता महिला दिवस नेपाले विविध कार्यक्रमै सह समायोज्यमानो वर्तवस विश्व महिला महिलान्दोलन प्रारम्भ संस्मृत्य महिलाना हिताधिकार एतासु विही सर्वना हिंसा विभेदोत्पीडना अन्त विषय जागरण कार्य उपलक्ष्येस् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी शुभकामना सन्देश प्रदाय महिला सशक्तिकरण लैंगिक समानता अधिगता उपलब्धि विश्व महिला आन्दोलनाय दिव अन्तर्राष्ट्रिय महिला दिवस महिला विरूद्ध जायमानानी प्रकारका हिंसा विविधत्पीडना समाजे विद्यमान विकृत प्रथा परम्पराश्च समूल समाप्य च सुनिश्चेत सर्वेभ्य अतिरिक्त ऊर्जा उत्साह इति विश्वासेन राष्ट्रपतिना भण्डारि शुभकामना सन्देश महिला सशक्तिकरण प्रतिनिधित्व सहभागिता च लैंगिक समानताया प्राप्ति प्रमुख मन्तव्य इति बलम दत्तमास्ते प्रधानमन्त्री पुष्पकमल दाह प्रचण्ड प्रदुभकामना सन्देश महिलोद्यमशीलता स्वृत्पार्जन चाकासाय वि प्रयासन विस्तरण आवश्यकमस्ता प्रधानमन्त्री प्रचण्ड सन्देश महिलाना सम्मान पूर्वक व्यवहार संस्कृति विकस्य समानाधिकारा राज्यस्य सर्व अंग समानुपातिक सह अर्थपूर्ण नेतृत्व स्थापनाय अतिरिक्त प्रेरणा प्रदीत विश्वास प्रकटरस् महिला शुभकामना सभामुखे देवराज घिमिरे प्रदत्ते शुभकामना सन्देशे जनान्दोल सहित विभिन्न आन्दोलनै अभियन महिलाना समावेशी नेतृत्व अधिकार सुनिश्चि वि वर्तते वातावसर गण्डकी प्रदेश प्रदेश प्रमुखे पृथ्वीमान गुरूग्वेना शुभकामना सन्देश प्रकाश्य महिला पुषे विविध बलम दत्तम वर्तते प्रधानमन्त्री पुष्पकमल दाल प्रचण्ड निगदति सर्व स्तरा पक्षा क्षेत्रा संयुक्त प्रयासन राष्ट्रिय समस्या दृष्ट्या य काम आयोजित कार्यक्रम प्रधानमन्त्री प्रचण्ड आत्मना अर्थतन्त्र क्षेत्रीय दृष्टा समस्या समाधां प्रयास विधीमा एवं कतिचिदिनाभ्यन्तर नूतन विश्वासिन सह देश अनुकूल दिशा प्रतिनिधि मूलक संस्था को वित्तीय संस्था प्रतिनिधिमा आह्य अर्थतन्त्र सृष्टा समास्या समाधानामृष्टि प्रचण्ड अवदत प्रधानमन्त्री प्रचण्ड आर्थिक विकासाय व्यापार हानि हानिन्यूनीकर ऊर्ज निर उपयुक्त माध्यम प्रत्यपाद ऊर्जा क्षेत्र विकास विस्तार नैज क्षेत्रे सह मिलिकार्यति एवंस्या समासन्तमन्त्री प्रचण्ड प्रतिबद्धता व्यक्त प्रधानमन्त्री प्रचण्ड क्षेत्री ऊर्जेत्र हरितुर जसी महत्वपूर्ण उपक्त अवसर कार्यदनाय स्थिति सम्प्रास् भाषा नेपाक्रमश तत्र अग्रेसर जायमान स्थिति अवोचत डिजोल पेट्रोल आदिन्धना यानानी त्यक्त हाइड्रोजन वायु द्रव्य रूप अथवा सञ्चालय मानानी यानानी प्रयोग आत्मना पूर्व कार्यमा अस्ति च प्रधानमन्त्री प्रचण्ड असूचयत प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड कथयति क्रीडा क्षेत्र विकास सर्व प्राथमिकता वर्त कामण्डपस्थकर्णस्थ एशियन नेपाल एथलेटिक्स संघलिटिक्स च आयोजिता षोडश एशियन क्रस कन्ट्री चैम्पियनशिप स्पर्धा प्रधानमन्त्री प्रचण्डसीडा क्षेत्र सह सम्बद्धाना सम्पूर्ण नीतिना स्थिति क्रियान्वयनातिबद्ध सभामुख देवराज घिमिरे कथयति संविधान सभा तिन विहितायम विवस्था वर्तमान का प्रावधान कारण राज्य प्रमुखागे महिलाना सुनिश्चितता जायमाना अस्ति सामुदायिक सामुदायिकनोपोक्त महासंघ नेपाल त्रोदतम अन्ताराष्ट्रिय श्रमिक महिला दिवस अवसरे हय काष्ठमण्डपे आयोजित कार्यक्रम सभामुख घिमिरे सांविधानिक प्रवधान न्यूनतप्रतिशत रयस्शत महिलाना अनिवार्य सहभागिताया सहभागिता निर्माण Staram iapat praptam iti Apo catu iti sama cara Ha